अहम् अत्र IIT बॉम्बे इति संस्था अस्ति। अत्र सर्वे प्रायशः IIT बॉम्बे इति श्रुतवन्तः, आं वा न? IIT बॉम्बे इति संस्था अस्ति, सर्वे जानन्ति वा? एल्लार्गु अरियाम। IIT बॉम्बे समीपे एव मम गृहं, तत्र एव अहं पूर्वछात्रा आसम् बहुकालपूर्वम्। अतः अस्माकं IIT बॉम्बे संस्कृतकेन्द्रमस्ति। तत्र वयं सहस्रम् अस्माकं संस्कृताध्ययनकेन्द्रमस्ति। तत्र संस्कृताध्ययनकेन्द्रस्य मुख्यलक्ष्यं किम् इति पृच्छामि चेत् संस्कृतसम्भाषणं। वयं यदि संस्कृतेन सम्भाषणं कुर्मः चेत् अस्माकं चिन्तनस्य परिवर्तनं भवति। अस्माकं चिन्तनम् इदानीम् आङ्ग्लचिन्तनमेव। किमर्थम्? अस्माकं वेशभूषणम्, अस्माकं भोजनं सर्वम् आङ्ग्लजनानां प्रभावकारणेन इदानीं भवति। अतः संस्कृतपठनं मुख्यम् इति चिन्तयित्वा 2022 इति वर्षे श्रावणपूर्णिमादिने विश्वसंस्कृतदिनं, तस्मिन् दिने अस्माकं केन्द्रस्य आरम्भः जातः। अत्र पर्यन्तम् इन्नुवरे 1600 जनाः इदानीं ततः संस्कृतसम्भाषणं कर्तुं कथम् इति पठितवन्तः at various levels. So we have courses which are online and offline. अस्माकं कार्यक्रमस्य नाम अस्ति सहस्रमुखेषु संस्कृतम्. സഹസ്രം എന്ന് പറഞ്ഞാൽ എന്താ? 1000 അല്ലെ? അപ്പൊ ഞങ്ങൾ 2022 തുടങ്ങിയപ്പോൾ ശതമുഖേഷു സംസ്കൃതം തുടങ്ങി. 100 പേര് സംസ്കൃതേന വദേയുഹൂതി अस्माकं चिन्तनम्, अस्माकं कार्यक्रमस्य आरम्भः। किन्तु एकवर्षपर्यन्तमेव वयं 100 अचीव् कृतवन्तः। तदनन्तरं सहस्रमुखेषु संस्कृतम् इति कार्यस्य नामपरिवर्तनं वयं कृतवन्तः। अत्र पर्यन्तं 1,100 more than 1600 जनाः संस्कृतसम्भाषणं ततः പഠന്തः सन्ति. പിന്നെ ഞങ്ങൾ പേര് മാറ്റിയില്ല. കാരണം എന്താ? സഹസ്രം എന്ന് പറഞ്ഞാൽ 1000 മാത്രമല്ല എന്നർത്ഥം. സഹസ്രം എന്ന് പറഞ്ഞാൽ കൗണ്ട്ലെസ്, അനേകായിരം സഹസ്രമാണ്. അപ്പൊ അതുകൊണ്ട് ഞങ്ങളുടെ കാര്യക്രമस्य नाम अस्ति सहस्रमुखेषु संस्कृतम्. अत्र तत्र इदानीं we've just opened for the new year course. It's a 2-year course. You have an option to do full 2 years or drop out in 1 year or drop out at the beginning itself. किन्तु उत्तमजनाः आरब्धं न परित्यजन्ति, मध्यमजनाः मध्ये परित्यजन्ति, अधमजनाः आरम्भमेव न कुर्वन्ति. अत्र सर्वे ये जनाः उपस्थितिं कृतवन्तः सर्वे उत्तमजनाः इति मम उत्तमबोध्यमस्ति. अतः सर्वे अहं लिङ्क् प्रेषयिष्यामि महोदयस्य कृते. तदनन्तरं यावत् शक्यं तत्र भागं स्वीकृत्य आन्लैन् कक्षा भवति, सप्ताहे 2 वारम् आन्लैन् कक्षायां भागं स्वीकृत्य संस्कृतसम्भाषणस्य परिचयं करोतु, अभ्यासं करोतु. तदनन्तरं സീതയെ പറ്റി പറഞ്ഞിട്ടില്ല, ഉത്തരരാമായണം എന്താ, ഉത്തരരാമായണം എന്താ, ഇത് ആരും നമുക്ക് പരിഭാഷപ്പെടുത്തി കിട്ടിയിട്ടില്ല. ഇപ്പൊ സംസ്കൃതം അറിയാം, ഞാനും ഒന്ന് ട്രൈ ചെയ്യാൻ തന്നെ പോവുക. ഉത്തരരാമായണം വായിക്കണം, സീതയെ പറ്റി കൂടുതൽ അറിയണം, അംഗദനെ പറ്റി അറിയണം, മറ്റ് രാമായണത്തിൽ അറിയപ്പെടാത്ത കഥാപാത്രങ്ങളെ പറ്റി അറിയണം. പക്ഷെ ഇത് അറിയാനായിട്ട് ആരും നമുക്ക് തർജ്ജമ ചെയ്ത് തരേണ്ട കാര്യമില്ല. നമുക്ക് സ്വയം ഭാഷ അറിയാമെങ്കിൽ നമുക്ക് സ്വയം പഠിക്കാവുന്ന കാര്യമുള്ളൂ. അപ്പൊ അതുകൊണ്ട് ഇവിടുന്ന് മാക്സിമം ആൾക്കാർ നമ്മുടെ ഓൺലൈൻ ക്ലാസ്സിൽ, ഓഫ്ലൈൻ ബുദ്ധിമുട്ടായിരിക്കും, വർഷത്തിൽ ഒരൊറ്റ പ്രാവശ്യം IIT ബോംബെയിൽ വന്നാൽ മതി. അടുത്ത വർഷം മെയ് 28, അത് ഞാൻ ഡേറ്റ് ഇപ്പൊ തന്നെ പറയാണ്. അന്നാണ് പരീക്ഷ. മൗഖിക പരീക്ഷ ഉണ്ടാവും, എഴുത്ത് പരീക്ഷ ഉണ്ടാവും, ശ്രവണ പരീക്ഷ ഉണ്ടാവും, ഭാഷണ പരീക്ഷ ഉണ്ടാവും. 25 മാർക്ക് വെച്ചിട്ട് ഒരൊറ്റ പരീക്ഷ. യു ഗെറ്റ് എ സർട്ടിഫിക്കറ്റ്. ഇറ്റ്സ് എ 1-year കോഴ്സ് ഫോർ ദ നെക്സ്റ്റ് മേ ബി 40-50 weeks, 2 times a week. तत्र भागं स्वीकुर्वन्तु इति प्रार्थयामि. धन्यवादः. शुभरात्रि.